के पारंपरिक सुआ नाचा दिखाहूँ संगवारी हो, काबर की चलत हे देवारी के सीजन, तो देवारी में आथे। तो यहाँ पे भी देख सकते हो, इखर मन के हो गए, अब मैं नाच रही, पूरा इकट्ठा हो गए। अरे वो अइसना राउत नाचा हे, सुआ नाचा हे, अपन छत्तीसगढ़ में ही पाए जाथे, दूसरा जगह में नहीं होवय। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी आप मन ला मैं बहुत ही खास और बहुत ही जबरदस्त अपन छत्तीसगढ़ के पारंपरिक सुआ नाचा दिखाहूँ संगवारी हो, काबर की चलत हे देवारी के सीजन, तो देवारी में आथे दीदी दाई मन गांव से और शहर में सुआ नाचे बर घरों घर दुआरी मन में जा जाके नाचथे। तो आप मन ला भी दिखाबो संगवारी हो हमन, बहुत ही बढ़िया ये हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक सुआ नाचा। तो चलो फिर बने रहना। अउ ये तरफ देख सकते हो दुआरी में चलत हे सुआ नचई, तो अइसने नाचथे संगवारी हो, कई टीम आत रहिथे, तो ये टीम वाइज चलत रहिथे। तो अभी देख सकते हो इमन कौन गांव से आहे, कहाँ से आहे, ओला बताबो और आप मन ला थोड़ा पास से दिखाबो, तो बने रहना आप मन वीडियो में। तो यहाँ पे देखो संगवारी हो, सुआ नचैया आए हरे हमर घर मेरन, काबर की शुरू हो गए देवारी। तो देवारी में आथे सुआ नचैया मन, और ये देख सकते हो इखर मन के छोटे से क्यूट सा सुआ। तो देख सकते हो एमा चावल वगैरह है, पैसा है, ये सब दे जाथे संगवारी हो, जैसे कि नाचथे घर के सामने में। तो अभी दीदी मन अभी नाचही, तो चलो शुरू करो। तो यहाँ पे देख सकते हो सुआ गीत गावत ही मन, अउ अइसने सुआ नाचथे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के कल्चर देवारी तिहार बर। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ऐसे नाचे जाथे सुआ नाचा ला। अउ आप मन देख सकते हो बहुत ही बढ़िया आए हरे दीदी मन, अभी पूरा जाही घरों घर। अउ देख सकते हो ओखर बदला में यहाँ पे देथे चावल वगैरह लेके, जैसे कि यहाँ पे मिले हरे, जेखर जेखर दुआरी में जाके नाचथे सुआ, तो ऐसने चावल देथे, पैसा देथे। तो कौन गांव के हो तुमन? हमन नैनगांव के। अउ सुआ काबर नाचत हो तेन ला बता। दीपावली में। हाँ, दीपावली के। तो गौरी गौरा रखे हो का? नहीं, मिट्ठू रखे। अच्छा, मिट्ठू रखे हो, तेखर वजह से। हाँ, गौरी गौरा तक माढ़ी। कौन गांव बताए हो? मंझगांव के। तो देख सकते हो संगवारी हो, ए दाई दीदी मन मंझगांव के हरे, और ये हमर छत्तीसगढ़ के कल्चर हरे। देवारी तिहार बर सुआ नाचे बर आथे और सुआ रख के आए हरे, जैसे कि आप मन ला दिखत होही यहाँ पास। तो बहुत बढ़िया ये सुआ हरे, और वही में चढ़ाथे संगवारी हो, चावल है, पैसा है, जो भी है। तो देख सकते हो इखर गांव में अभी गौरी गौरा तको रखी है, और इमन मस्त नाचे ला रही सुआ। अभी पूरा ये पारा में नाचही, तो देख सकते हो अभी हमर घर के पास नाचिस हे। तो मोर बहिनी अभी चावल लेके आत हे, तो ये देख सकते हो ऐसे चावल दे जाथे, जैसे कि यहाँ पे मोर छोटे वाले बहन लेके आए हरे। तो ये बहुत ही पारंपरिक है सुआ नृत्य है संगवारी हो, अपन छत्तीसगढ़ कल्चर में से एक हरे, जो देवारी यानी दीपावली के समय आथे दीदी दाई मन घर के तरफ, पूरा दुआरी में आके मस्त सुआ नाचथे। और ये हमर कल्चर अभी बने आथे छत्तीसगढ़ में, तो ऐसना चलना बहुत जरूरी हरे, जैसे कि आप मन देख सकते हो। तो संगवारी हो, अब इमन जाही यहाँ से दूसरा जगह, जैसे कि आप मन देख सकते हो अभी हमर घर के पास ये नाचिन हे बहुत ही बढ़िया सुआ नृत्य, जेला सुआ नाचा कहे जाथे। और ये देख सकते हो चुरकी में रखे हे सुआ और लेके इसने घरों घर जाथे संगवारी हो। ये पारंपरिक नृत्य है और ये देख सकते हो हमर घर के सामने में घलो इमन नाचने वाला है। तो ये देख सकते हो, ये मेरन अभी हमर मन के पड़ोसी घर है, उखर मन के घर के सामने में भी नाचत ही मन। तो यहाँ पे देख सकथो, अभी दूसरा जगह में भी मन नाचत हे, बहुत बढ़िया। और ये देख सकथो, दू झन लइका देखे बर आए खड़े हे। तो यहाँ पे भी देख सकथो, इखर मन के हो गए, अब मन नाच डलिन। और ये पास देख सकथो, ये दुकान हरे, तो दुकान वाले अभी मन ला पैसा वैसा देही, तो फिर इमन दूसरे जगह जाही। तो आप मन देख सकथो, ये डहर देखो, पूरे लइका मन पूरा इकट्ठा हो गए, देखे बर आए हरे सुआ नाचा ला यहाँ पे। तो बहुत बढ़िया लगथे संगवारी हो, अइसना राउत नाचा हे, सुआ नाचा हे, अपन छत्तीसगढ़ में ही पाए जाथे, दूसरा जगह में नहीं होवय। ये हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक सुआ नाचा हे। और ये देवारी में, दीपावली में चलथे। और ये देख सकथो, अब जात हे दीदी मन दूसरा जगह, तो देख सकथो आप मन। ये देखो, चलत हे सुआ नाचा, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक नाचा। ये देखो, नाच डलिस संगवारी हो, जैसे कि आप मन ला ये मेरन दिखाए हरन, और इखर मन के हो गए कंप्लीट नाचा, सुआ नाचा। और ये देख सकथो ये पास, ये देखो, ऐसे नाचे के बाद पैसा वैसा हे, चावल हे, ये सब मिलथे इमन ला। देख सकथो संगवारी हो, ये रहिसे हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक सुआ नाचा। अउ हमन अपन पारा में आए रहिसे, तो आप मन ला थोड़ा सा दिखाए हन संगवारी हो। तो ये देख सकथो, पूरा घरों घर जाही अभी दीदी मन, पूरा बहुत दूर तक जाही। और ये देख सकथो, आज स्टार्ट होए ये सुआ नाचा ह। इखर मन के टीम म बहुत झन रथे, अभी चारे झन आए रहिन हे। तो देख सकथो, इमन रहिन हे मंझगांव के। तो हम आप मन ला दिखाए के कोशिश करेन थोड़ा सा अपन छत्तीसगढ़ के पारंपरिक सुआ नाचा ला। और ये देवारी तिहार में आथे संगवारी, यानी कि दीपावली में। तो आप मन ला दिखाएन, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। ये देखो लइका मन ला यहाँ पे, हमर पारा के लइका मन भी घूमत हुए संग में। तो संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो मस्त प्यारा प्यारा कमेंट कर दुहू, और हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर दुहू संगवारी हो। तो मिलबो आप मन संग में नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।